गाड़ी में कूलर थियो आहे इहो वाशर कीअं कई जान मोहम्मद कुटी मुंहिंजो दोस्त आहे मुंहिंजो दोस्त अली मुशर्रफ साहब हिकिड़ो मुंहिंजो गार्ड आहे गुलाब शाह अब्दुल हकीम असां गाॾी में अचूं पिया ऐं ॿ गार्ड मुंहिंजा मोहम्मद सदीक मुनीर अहमद सदीक मूंसां गॾु हुयो मुनीर अहमद मुंहिंजे नाले में अचे पियो असांजो हुल्को आहे तक़रीबन मां ममी माण्हू आहियां तव्हांखे ख़बर आहे दुख में सुख में शादी में गमी में मां पंहिंजे हल्के में घुमंदो रहंदो आहियां मां सम्झां थो सॼो हफ़्तो जो हफ़्तो मां बिज़ी हूंदो आहियां इन दोस्तनि जे दुख सुख में हूंदो आहियां तो अॼु बि मां कंहिं कम सां वञा पियो त रस्ते में कमंद तव्हांखे ख़बर आहे अॼु कमंद अरुज ते तयारु आहे कमंद जो फसल तयारु आहे उन में 10 खां 12 फुट कमंद जो कंद उन में ॿिन्हिनि साइडनि खां लोफर लिकल हुया हमलावर लिकल हुया असां ते शदीद तरीन फायरिंग थी आहे मां गाॾी हलायां पियो मुंहिंजो दोस्त मुंहिंजो अज़ीज़ बि आहे वेझो अज़ीज़ बि आहे अली मोहम्मद शाह करंट में वेठो हुयो तो उहो मुंहिंजो पुराणो दोस्त हुयो बचपन खां वठी गॾु हुयो मूंसां मुंहिंजो ईअं सम्झो मुंहिंजो भाउ हुयो मुंहिंजो बाज़ू हुयो पोइ जॾहिं अली मोहम्मद मूंसां गॾु हूंदो हुयो त पोइ मां फ्रंट में अली मोहम्मद खे विहारे दोस्त गाॾी पाण हलाईंदी हुयुसि अली मोहम्मद मूंसां गॾु न हूंदो हुयो त पोइ ड्राइवर गाॾी हलाईंदो हो मां फ्रंट में वेठो पोइ हमलावरनि जेको टारगेट बनायो आहे पोइ फ्रंट सीट खे बनायो फ्रंट सीट ते शदीद फायरिंग थी मां गाॾी हलाई उनमें मुंहिंजो दोस्त अली मोहम्मद शाह मौके ते फ़ौत मौके ते शहीद थी वियो माना मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो बि न मिलियो अली मोहम्मद मूंसां आख़िरी को लफ़्ज़ बि कोन ॻाल्हाए सघियो मौके ते ई हुनखे शदीद गोली लॻी वई ऐं मां गाॾी खे स्पीड ॾिनी पाण गाॾी हलायां पियो त गोलियुनि जी सम्झो बरसाति हुई गोलियुनि जी बरसाति में मुंहिंजी गाॾी जा टायर बि बरस्ट थी विया गाॾी में इंजण में गोलियूं बि लॻी वियूं पोइ मोबिल हारजी वियो या कुझु ॿियो थी वियो गाॾी मुंहिंजी बंदि थी वई मौके ते मुंहिंजी कुझु फ़ासिलो भई तक़रीबन पोइ एकड़ या 1.5 एकड़ जी गाॾी हलाए सघियुसि पोइ गाॾी बंदि थी वई गाॾी बंदि थी वई पोइ बि अंधाधुंध फायरिंग हले पई कमंद में पोइ मां जेको आहे सो उतां गाॾी मां हेठि लथुसि ऐं कमांड में किरियुसि जंहिंमें ही तव्हां पाण ॾिसी सघो था कमांड में हुते पाणी चुकल हुयो ऐं मुंहिंजो गार्ड सदीक फायरिंग जवाबी फायरिंग कंदो रहे हाणे असां ॿिन्हिनि पासनि खां हमरा धिकल हुया सो असां नथा चई सघूं त 4 हुया 8 हुया पर माण्हू घणी मिक़दार में हुया मां सम्झां थो त 7-8 माण्हू हेॾा हुया 7-8 माण्हू हीउ हमलो को हिकु ॿिनि माण्हुनि जो न आहे 15 खां 20 माण्हुनि जो हमलो आहे ऐं शदीद हमलो आहे SSP साहब असां कोऑपरेट करे पियो SSP साहब जो फिलफोर सां राब्तो थियो SSP साहब आयो आहे हाणे मोट आयो आहे हुते कंहिं APC मां कढी बि आयो आहे 15 ऐं मां दिलि जे गहराइनि सां शुक्रिया अदा कयां थो पंहिंजी क़यादत जो जंहिंमें असांजी क़यादत फुल राब्ते में आहे ऐं मुसलसल क़यादत में आहे जंहिंमें आदि फरियाल साहिबा हुजे CM सिंध हुजे क़यादत मुसाफ़िर में आहे जेको हमले में इनाम याफ़्ता धाड़ियल पुलिस खां कोठायल आहे ऐं सरबेवरी चङो मुखी आहे उमिरि सां जेको मारिजी वियो आहे इहो कीअं हो इहो सर जॾहिं असां ते हमिलो थियो हीअ ॻाल्हि बाहि वारी ॻाल्हि पखिड़िजी वई मुंहिंजी गाॾी ते अटैक थियो मुंहिंजो हिकिड़ो दोस्त शहीद थी वियो असीं कमांड में हलिया वियासीं पोइ हीउ शहर जेको जिथे हुयो उन पोइ न का सवारी ॾिठी न को उन गन खई न को कंहिंखे बॉडीगार्ड कयो न को हथियार कयो जेके जितां हुया उतां निकिरी आया पोइ मां ॿुधो आहे त कुझु ॿिया दोस्त बि पुठियां के ज़ख़्मी थिया आहिनि के शहीद थिया आहिनि ऐं हाणे मूंखे ख़बर पई आहे त उन हमले में पिरसन आहे उमर ख़ान जी तक़रीबन उमिरि 80-85 खां मथे आहे 90 साल जो आहे हाणे मूंखे इहा ख़बर पई कि उहो बि शहीद थी वियो आहे ऐं मुंहिंजी बैक साइड जेका पोयों डालो हुयो उन में मुंहिंजो दोस्त आहे मुंहिंजो जानमोहन बुक्की जेको वेठल हुयो उहो बि ज़ख़्मी थियो आहे हाणे जानमोहन बुक्की बि ज़ख़्मी आहे सोराब चर बि ज़ख़्मी आहे सदीक मुंहिंजो गार्ड आहे उनखे बि थोरो घणो उहो बि ज़ख़्मी आहे ऐं मुंहिंजो दोस्त मौक़े ते अली मोहम्मद शहीद थी वियो आहे हीअ जेका माॾे बज़ार ते ख़ुदि मूंखे गोली कोन लॻी आहे बाक़ी हीअ जेका रत तव्हां ॾिसो था
ही मुंहिंजे जेके संगती ज़ख़्मी थिया आहिनि उन्हनि जी मदद छा था सम्झो हमले वारा केरु हुआ? पुलिस इन्वेस्टिगेशन